रहल रघुवीर सिंह, ई रहल अमरवीर सिंह और ई रहल समरवीर सिंह। अभी समरवीर सिंह जब चाहेला अमर सिंह के पीट देला, उठा के थाना में बंद कर देला। और ये रघुवीर सिंह इतना बड़ा मंत्री भइला के बाद भी एगो मामूली इंस्पेक्टर समरवीर सिंह के कुछो ना उखाड़ पावेला। इंस्पेक्टर पता लगावा इन तीनों के बीच में का कनेक्शन बा। प्यारे जी। हाँ भैया। आज सुननी है केहू नया दरोगा आ रहल बा। ये तो मऊ सुननी है। हाँ हाँ बनल की ना? चूना मिला था। इता दरोगा ना, दरोगा ही ना है। हाँ। मैडम सर के ऊपर गिरी तो गिरी रह गई, और मैडम देखे सर को, सर देखे मैडम को। चारों अखियां लड़ी की लड़ी रह गई। तू और ये वर्दी में? तो तू का सोच ले रहला ह कि तू पुलिस में भर्ती हो जाएबा और हम तोहार पीछा छोड़ देब? अरे पुलिस न बनती तो चोर बन जाती, बाकी तोहार पीछा न छोड़ती। ई रहल हमार ज्वाइनिंग लेटर। लागत पुराना परिचय बा। याराना। आई यहाँ साइन करा। हम तो साइन कर देनी, लेकिन तू हमरा दिल पर अपन प्यार के साइन कब करबा? ये का झाका झाकी होता? हाँ जा जाके अपन काम करो। यस यस सर। सुना, ये कॉलेज ना थाना है, तनी सोच समझ के बात करा। वो तो हर टेबल बा संभारा, जा जाके चोर बदमाशन के फरियावा। आम आदमी के सामान चोरी हो जाला तो ओकरा से तो पुलिस फरियावेला, लेकिन केहू पुलिस वाले के ही सामान चोरी हो जाए तो ओकरा से के फरियाई दादा? कौन सामान चोरी भइल बा मैडम जी? एगो सामान हो तो बताई, यहाँ तो पूरा दुकान चोरी हो गई बा। अरे पूरा दुकान चोरी हो गई बा, तब तो रिपोर्ट लिखे की पड़ी और डिटेल में तफ्तीश करे की पड़ी। तो लिखी रिपोर्ट। हाँ मैडम जी, हादसा लंबा बा, बताई का चोरी भइल बा? हाँ लिखी। हाँ। सबसे पहले हमार चैन चोरी हो गई बा। मैडम जी सोना के की चांदी की? अरे वो सोना चांदी से भी कीमती रहे। एक बेर जेकर चैन चोरी हो जाला वो जिंदगी भर के लिए दीवाना हो जाला। अच्छा मैडम ये बताई दूसरा सामान कहाँ रहल? दूसर सामान हमार नींद चोरी हो गई बा। तब तो तीसरा सामान जरूर राउत दिल हुई। एकदम सही पकड़े हैं, लेकिन तुमको कैसे पता? मैडम जी अब तफ्तीश करे की कोनो जरूरत नहीं है, समझ ली चोर पकड़ा गईल बा। साहब